नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, हमर चैनल में अगर नवा आए हो तो ये लाल कलर के जो है सब्सक्राइब के बटन है, तेला दबा दो। सब्सक्राइब के बटन ला दबाए के बाद जो है बगल वाला बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ताकि हम कुछ भी वीडियो डालन तेखर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले मिल सके। संगवारी हो, आप मन ला मोला बताते हुए बहुत खुशी होवत हे कि जो 26 अप्रैल 2019 के महूँ कुंवारा तहूँ कुंवारी फिल्म एक साथ जो है छत्तीसगढ़ के जो है लगभग 23 सिनेमा घर मन में रिलीज होए रहिस हे। तो लगातार जो है सवाल आत हे दर्शक मन के जो है कि बालोद में कब लगही, अकलतरा में कब लगही, ऐसे करके। तो मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये फिल्म जो है कौन कौन से टाकीज में 24 मई के अउ लगने वाला है, तो एखर बारे में आप मन ला ये वीडियो में बताहूँ। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, महूँ कुंवारा तहूँ कुंवारी फिल्म ह जो है जबरदस्त धूम मचावत है छत्तीसगढ़ के कोना कोना में, और बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म है। शुरू से लेकर आखिरी तक आप मन ला कॉमेडी देखे बर मिलही ये फिल्म में। ये फिल्म में आप मन जानते हो, हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी जी है, आकाश सोनी जी है, एल्सा घोष जी है, और ये फिल्म के जो है निर्माता निर्देशक, काफ़ी दिग्गज निर्माता निर्देशक जो है रॉकी दासवानी जो है निर्माता है ये फिल्म के, मनोज वर्मा जी निर्माता है, धीरज विक्रम जी निर्माता है, और निर्देशन करे है जो है मनोज वर्मा जी है। तो आप मन जरूर ये फिल्म ला 24 मई से जो है देखू संगवारी हो। आप मन के जो सिनेमा घर में छूट गए रहिस, ऐसे करके आप मन बतात रहे हो मोला, लगातार सवाल करत रहो, तो मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि 24 मई से जो है महासमुंद के जो है बिठोबा टाकीज में ये लगही। ओखर अलावा जो है अकलतरा में जो है डीएल मल्टीप्लेक्स में लगही, बालोद के विनय टाकीज में लगही और कसडोल के जो है बालाजी टाकीज में लगही। जी हाँ संगवारी हो, चार ये टाकीज के जो मैं ह, चार ये सिनेमा घर के जो जानकारी दे हूँ आप मन ला, तो वहाँ 24 मई से जो है ये फिल्म आप मन ला देखे बर मिल सकत है संगवारी हो, जरूर देखो, बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म है। एखर अलावा जो है पहली जो लगे रहिस हे रायपुर के श्याम टाकीज, धमतरी के देवश्री टाकीज और बिलासपुर के सत्यम टाकीज और मुंगेली के मनुराज टाकीज। जी हाँ संगवारी हो, ये टाकीज में भी अभी भी लगे रही, आप मन यहाँ भी जाके देख सकत हो। अगर आप मन नहीं देखे हो तो मैं तो स्पेशली आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये फिल्म ला मैं दो बार देख चुके हूँ, बहुत ही बेहतरीन फिल्म है। तो संगवारी हो, बस यही जानकारी दे बर आप मन के बीच में आए रहूँ। आप मन के सवाल रहिस हे तेला, जो कई झन दर्शक मन के मोर सवाल करे रहिस हे कि अकलतरा में कब लगही और बालोद में कब लगही करके, तो मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि जरूर देखो 24 मई से अकलतरा, बालोद, कसडोल और महासमुंद में। तो ऐसने ही छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी आप मन के बीच में लेके आवत रहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।